एथिपाई ओडिया रे एथिपाई इंग्लिश दिस इज व्हाई दिस इज व्हाई ओडिया रे सेथिपाई सेथिपाई इंग्लिश रे दैट इज व्हाई मते खराप लागिला मते खराप लागिला आई फेल्ट बैड तांकू कंदाओनी ओडिया रे तांकू कंदाओनी इंग्लिश रे डोंट मेक हर क्राई ए सबु जानिबा उचित ओडिया रे ए सबु जानिबा उचित इंग्लिश रे शुड नो ऑल दिस मु चेष्टा करूची इंग्लिश आई एम ट्राइंग से जाइथिबो इंग्लिश ही विल बी गोइंग ओडिया उठ इंग्लिश गेट अप ओडिया शीघ्र कर इंग्लिश डू सून ओडिया आउ किछि आउ इंग्लिश एनीथिंग एल्स ओडिया ठक नहीं इंग्लिश डोंट चीट ओडिया लुचांतु नहीं इंग्लिश डोंट हाइड ओडिया निजकु परिवर्तन कर इंग्लिश चेंज योरसेल्फ ओडिया खुशी रे रुह इंग्लिश बी हैप्पी ओडिया कौनसी प्रकारे इंग्लिश समहाउ ओडिया बेसी किछि नहीं इंग्लिश नथिंग मच ओडिया तुम पसंद अनुसारे इंग्लिश आज यू लाइक मु बेहोश होइगली इंग्लिश आई फेंटेड ओडिया संपूर्ण नुआ इंग्लिश कंप्लीटली न्यू पढ़िबारे मन लगाओ इंग्लिश बी अटेंटिव टुवर्ड्स योर स्टडीज ऑल्सो पैंट रो बटन लगाओ बटन ऑफ योर पैंट तुम केउ साबुन लगाओ which soap do you use से शीघ्र उठुछंती he is an early riser हे प्रभु मते साहाय्य करंतु इंग्लिश ओ लॉर्ड हेल्प मी ओह जदि मु तांकु देखा करी थांती इंग्लिश अल्लास इफ आई कुड मीट her हेलो मोर प्रेम संगिनी हेलो स्वीट हार्ट इन इंग्लिश हेलो स्वीट हार्ट ओडिया से पुराना भल दिन चलीगला इंग्लिश गॉन आर द गुड ओल्ड डेज हे मु आपनको नामटा जानि पारबे कि हाय कैन आई नो योर नेम मु तुमको दुई थर कही सारिछि इंग्लिश आई हैव टोल्ड यू ट्वाइस से तांको काम करि सारिछंती ओडिया से तांको काम करि सारिछंती
English, he has finished his work. He has finished his work. ଆମେ ବାହାରେ ଖାଇଲୁ. ଆମେ ବାହାରେ ଖାଇଲୁ. English, we had our food outside. We had our food outside. ମୁଁ ବଜାରକୁ ଯିବି. ମୁଁ ବଜାରକୁ ଯିବି. English, I will go to market. I will go to market. ଓଡ଼ିଆ, ତୁମେ କେବେ ଆସିବ? ତୁମେ କେବେ ଆସିବ? English, when will you come? ମୁଁ କହିନି. ମୁଁ କହିନି. English, I didn't say. I did not say. ତୁମେ କେବେ କହିଲ? ତୁମେ କେବେ କହିଲ? When did you say? When did you say? ସେ କୁଆଡ଼େ ଗଲେ? ସେ କୁଆଡ଼େ ଗଲେ? Where did he go? Where did he go? କାହିଁକି କହିଲ? କାହିଁକି କହିଲ? Why did you say? Why did you say? କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲ? ଓଡ଼ିଆ, କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲ? English, where did you go? Where did you go? ନୁହେଁ କି? ନୁହେଁ କି? English, isn't it? Isn't it? ତୁମେ ମୋ ସହିତ କଥା ହେଉନ କାହିଁକି? ଓଡ଼ିଆ, ତୁମେ ମୋ ସହିତ କଥା ହେଉନ କାହିଁକି? English, why don't you talk to me? Why don't you talk to me? ଓଡ଼ିଆ, ତୁମେ କିଛି କହୁନ କାହିଁକି? ତୁମେ କିଛି କହୁନ କାହିଁକି? English, why don't you say something? Why don't you say something? ଓଡ଼ିଆ, ମୁଁ ତୁମକୁ କହିପାରନ୍ତି କି ତୁମକୁ କେତେ ଭଲ ପାଏ? ମୁଁ ତୁମକୁ କହିପାରନ୍ତି କି ତୁମକୁ କେତେ ଭଲ ପାଏ? English, I wish I could tell you how much I love you. I wish I could tell you how much I love you. ଓଡ଼ିଆ, ଯେବେ ମୁଁ ଆଖି ବନ୍ଦ କରେ ତୁମକୁ ହିଁ ଦେଖେ. ଯେବେ ମୁଁ ଆଖି ବନ୍ଦ କରେ ତୁମକୁ ହିଁ ଦେଖେ. English, when I close my eyes, I only see you. When I close my eyes, I only see you.